नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिल करीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। राय इस्लाम में तमाम दोस्तन की खुशामदीद। प्यारा दोस्तों, अज नई मालूमात खणी तव्हांजी खिदमत में हाज़िर थियो आहे। यकीन तव्हांखे पसंदि ईंदी सो ही आहे त असां तव्हां सभु मुस्लमान दुआ घुरंदा आहियूं अल्लाह पाक जी दरबार में। त अॼु असां दुआ जे बारे में अव्हांजी खिदमत में अर्ज़ु कंदासीं त दुआ छा आहे। प्यारा दोस्तों, दुआ हिकु उहो अमल आहे जंहिंसां अल्लाह पाक राज़ी थिए थो। ऐं जेकॾहिं असांखे दुनिया जे अंदरि कंहिं बि शइ जी ज़रूरत आहे, असांखे पंहिंजी गुनाहनि जी बख़्शिश तलब करणी आहे या का ॿी नेमत अल्लाह खां तलब करणी आहे त असां उन जे लाइ अल्लाह जी दरबार में दुआऊं घुरूं। छो दुआ हिकु अहिड़ी इबादत आहे, अल्लाह पाक जे प्यारे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो त दुआ इबादत जो मग़ज़ आहे। ऐं ॿी रिवायत में आहे, अल्लाह जे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो त दुआ इबादत आहे। त प्यारा दोस्तों, दुआ जा टे फ़ाइदा अॼु अव्हांजी खिदमत में अर्ज़ु कंदुसि सो ही आहिनि। अल्लाह जे प्यारे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो त बाने जी दुआ टिनि ॻाल्हियुनि खां ख़ाली न आहे हूंदी। टे ॻाल्हियूं उन में, टे फ़ाइदा उनखे ज़रूरु मिलंदा आहिनि। त अल्लाह जे प्यारे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो, पहिरें नंबर ते या उन जा गुनाह बख़्शिया वेंदा आहिनि, ॿिए नंबर ते या उन मां उनखे को फ़ाइदो हासिलु थींदो आहे, टे नंबर ते या उन जे लाइ आख़िरत में भलाई जमा कई वेंदी आहे। त प्यारा दोस्तों, आख़िरत में जॾहिं माण्हू पंहिंजी दुआनि जो सवाबु ॾिसंदो, जेके उन दुआऊं दुनिया में घुरियूं हुयूं पर दुनिया में मक़बूल कोन थियूं, उन्हनि जो सवाबु आख़िरत में ॾिसंदो त तमन्ना कंदो त काश जेकॾहिं मुंहिंजूं दुनिया वारियूं तमामु दुआऊं मक़बूल न थियनि हा, सभु आख़िरत जे लाइ जमा थी वञनि हा। त प्यारा दोस्तों, ही जेके दुआऊं आहिनि, असां दुआऊं घुरंदा रहूं। जेकॾहिं अल्लाह पाक क़बूल फरमायो त दुनिया जे अंदरि असांखे उन दुआ जो जल्द अज़ जल्द असरु मिलंदो ऐं फ़ाइदो हासिलु थींदो। पर जेकॾहिं न, तॾहिं बि इहा दुआ रायगान नथी वञे। असांजूं तमामु दुआऊं अल्लाह पाक आख़िरत जे लाइ जमा फ़रमाए थो। इहा आख़िरत में बाने खे उनजो सवाबु ऐं अजर मिलंदो। उहो जॾहिं दुनिया में जेके उन दुआऊं घुरियूं, उन्हनि जो अजर ऐं सवाबु जॾहिं बानो आख़िरत में ॾिसंदो त उते तमन्ना कंदो त काश मुंहिंजी का बि दुआ दुनिया में मक़बूल न थी आहे, सभु आख़िरत जे लाइ जमा थियनि हा। त प्यारा दोस्तों, दुआ घुरो। दुआ जे अंदरि भलाई आहे, बहितरी आहे ऐं दुआ इबादत आहे। दुआ इबादत जो मग़ज़ आहे। अल्लाह पाक असां तव्हांखे दीनी अहकामनि जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। ही हुई अॼु जी मालूमात। वरी नई मालूमात में तव्हांजी खिदमत में हाज़िर थींदुसि। तेसीं ताईं इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।